मुंहिंजो नालो जयदेवनानी आहे। मां क्राइस्ट मेमोरियल स्कूल में पढ़ंदो आहियां। मां तव्हांजे साम्हूं हिकु बैत प्रस्तुत करणु चाहींदो आहियां जंहिंजो नालो आहे बांदरमल जी छट पुड़ाणी। बांदरमल जी छट पुड़ाणी चैन हंधनि ते आहे काड़ी। बांदरमल जी छट पुड़ाणी चैन हंधनि ते आहे काड़ी। जॾहिं मींहुं करे वसकारा चुचनि छटीअ माथा ने सारा। जॾहिं मींहुं करे वसकारा चुचनि छटीअ माथा ने सारा। करे पुसे पाणी पाणी बांदरमल जी छट पुड़ाणी चैन हंधनि ते आहे काड़ी। बांदरमल जी छट पुड़ाणी चैन हंधनि ते आहे काड़ी। जॾहिं थिए तो उसगा व्याकुल चवे छटीअ खे बांदरमल कुल। जॾहिं थिए तो उसगा व्याकुल चवे छटी खे बांदरमल कुल। थिए नाले में भी साणी बांदरमल जी छट पुड़ाणी चैन हंधनि ते आहे काड़ी। बांदरमल जी छट पुड़ाणी चैन हंधनि ते आहे काड़ी। कुले रखी बंदूक बढ़ाई पुछंदो आहे कुत ॿुधाई। कुले रखी बंदूक बढ़ाई पुछंदो आहे कुत ॿुधाई। पेके वई छा घर जी राणी बांदरमल जी छट पुड़ाणी चैन हंधनि ते आहे काड़ी। बांदरमल जी छट पुड़ाणी चैन हंधनि ते आहे काड़ी। छट पुड़ाणी जय झूलेलाल।